दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजेनिसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु कन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। दातापिं प्रेमबहादुर शाक्य, लक्ष्मी शोभा शाक्य व सकल शाक्य परिवार। हकागल्ली यल, हाल धापाखेल, वडा नम्बर 23, कर्मपथ यल। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिता बज्राचार्य सपरिवार वनबहा यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य। लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्णभण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा प्यखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुच्छेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, पिपलबोध सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानी छोरी महर्जन, डल्लु आवास येँ। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु ज्याझ्वःया दाता पुल्चोक निवासी दिलराज शाक्य व चम्पानानी शाक्यया सुपुत्र श्री धीरज शाक्य मत्यवं हे दिवंगत जूगुलिं वय्कः सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यानाच्वना। एइपसिक धार्मिक कार्यक्रम सुमंगल विहार परिवार। श्री सुमंगल विहार लुक्सिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिकसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। भगवान तथागत सम्यक सम्बुद्धया इलंनिसें नियमित रूपं वर्षय् छकः जक जुइगु महान कठिन उत्सव थौं तक नं थीथी राष्ट्रय् थुगु ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। व हे कथं झीगु नेपाः देशय् नं थीथी विहारय् कठिन महोत्सव जुयाच्वंगु दु। अथे वंगु 2078 साल कार्तिक 9 गते मंगलबारया दिनसं श्री सुमंगल विहार लुकुसि श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न महास्थविर, श्रद्धेय भिक्षु खेम, श्रद्धेय भिक्षु सोम व श्रद्धेय भिक्षु सुमन तिस्स 16 वर्षावास पूवंका बिज्याःगु उपलक्ष्यय् महान कठिन चीवरदान भिक्षु महासंघयात प्रदान याःगु जुल। थुगु विशेष ज्याझ्वः छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। भगवान तथागतं देशना याना बिज्याःगु 84,000 धर्मस्कन्ध शील, समाधि व प्रज्ञाया लिधंसाय् खः। थुगु फुक्क धर्मस्कन्ध निर्वाण प्राप्तिया निंतिं हेतु खः। थुगु फुक्क धर्मस्कन्ध मध्ये दान धर्मया अर्थ, विशेषता व महत्वया विषयलय् भगवान तथागतं स्पष्ट रूपं त्रिपिटकय् देशना याना बिज्याःगु खँ उल्लेख जुयाच्वंगु दु। थीथी कथं दान यायेगु हे प्राणी मात्रया कल्याणया निंतिं खः। नापं थुगु दानया कारणं थःयात पुण्य प्राप्त जुयाः प्रत्येक जन्मय् सुखी जुइसा निर्वाण प्राप्तिया लागि तिबः जूवनीगु खः। अथे जुयाः दान मध्ये अलग्ग हे विशेषता दुगु, गेसुलाःगु, धिसिलाःगु, उत्तमगु, महान गुणं युक्तगु व स्यलाःगु दान खः कठिन चीवर दान। थुगु दानयात कठिन चीवर दान धाःगु मू कारण हे वर्षय् छकः जक जुइगु, कतिपुन्हिनिसें सकम्हना पुन्हि लच्छिया दुने जुइगु, वर्षावास पूवंका बिज्याःम्ह भिक्षु जुइमाःगु, वर्षावास पूवंका बिज्याःम्ह भिक्षुयाके दातां प्रार्थना यानाः स्वीकृति कायेमाःगु, भिक्षु संघ दयेमाःगु, छन्हु हे चीवर तयार यानाः भिक्षु संघया प्रमुख वा सभाय् उपस्थित थकालिम्ह भिक्षुयात दान यायेमाःगु जुयाः हे थुगु दानयात कठिन चीवर दान धाःगु खः। भगवान तथागतयात दकलय् न्हापालाक वसपोल तथागतया हनेबहःम्ह चिडिमा प्रजापति गौतमीं छन्हु हे कातुलाः थाय् यानाः कापः थानाः रंग छिनाः थःम्हं हे चीवर सुयाः गौरवपूर्वक चीवर दानया लागि प्रार्थना याःगु खः। उगु अवस्थाय् भगवान बुद्धं प्रजापति गौतमीयात थुगु गाथा ब्वनाः न्यंका बिज्यात। संघे गौतमि देहि संघे दिने अहं चेव पूजितो भविष्यामि संघो चापि। अर्थ खः, गौतमी, संघया लागि दान ब्यु। संघ दान यात धाःसा जितः नं ब्यूगु जुइ, जितः नं पुजा याःगु हे जुइ। तर प्रजापति गौतमीं भगवान तथागतयात जक बीगु इच्छा खः। प्रजापति गौतमीं स्वक्वः तक प्रार्थना लिपा नं भगवान तथागतं संघयात प्राथमिकता बिया बिज्याःगु कथं प्रजापति गौतमीं भिक्षु संघया प्रमुख भगवान तथागत शाक्यमुनियात चीवर दान यानाः पुण्य सञ्चय याना बिज्यात। बुद्धकालीननिसें न्ह्याना वयाच्वंगु थुगु कठिन चीवर दान खः। तर झीगु नेपाःदेय् बुद्ध जन्मभूमि जूसां नियमित रूपं कठिन दान न्ह्याःगु खने मदु। विक्रम सम्वत 2007 सालया प्रजातन्त्र लिपा श्रद्धेय भिक्षु दिवंगत सुदर्शन महास्थविरं 3 ला वर्षावास पूवंका बिज्याःगु महान उत्सवया उपलक्ष्यय् छन्हु हे चीवर तयार यानाः येँया किपूस्थित श्री कीर्ति विहारय् कठिन चीवर दान जूगु लुमंके बहःजू। अनंलिपा दँय्‌दसं कठिन चीवर दान न्ह्यात। वंगु 2078 साल कार्तिक 9 गते मंगलबारया दिनसं श्री सुमंगल विहार लुकुसि श्रद्धेय भिक्षु प्रज्ञारत्न महास्थविर, श्रद्धेय भिक्षु खेम स्थविर, श्रद्धेय भिक्षु सोम व श्रद्धेय भिक्षु सुमंगल 3 ला वर्षावास पूवंका बिज्याःगु उपलक्ष्यय् महान कठिन चीवर दान सुसम्पन्न जुल। थुगु महान पर्वया दिनसं भिक्षु महासंघया अध्यक्ष श्रद्धेय भिक्षु बोधिसेन महास्थविर लगायत शीलभद्र महास्थविर नापं सुमेध महास्थविर व आपालं भिक्षुपिं उपस्थित जूगु खः। अथे अनागारिका गुरुमांपिं, उपासक उपासिकापिं नापं कल्याण मित्रपिं उपस्थित जूगु खः। थुगु कठिन दानया दाता यल हखा गल्ली निवासी थौंकन्हय् यल धापाखेल वडा नम्बर 23 कर्मपथ मार्गसं च्वना बिज्याःपिं प्रेमबहादुर शाक्य, लक्ष्मी शोभा शाक्य, रासेप शाक्य, सहना शाक्य, राजु शाक्य, रमिला शाक्य, केशव बज्राचार्य, तारा बज्राचार्य, सुरेन्द्र बज्राचार्य, मिला बज्राचार्य, अभिषेक, मिलिन्द, मृगजा, आयुष, सुयश, अभिनव व सकल परिवार खः। वय्कःपिन्त श्रद्धेय भिक्षु सुमेध महास्थविरपाखें खाता क्वखाय्काः मैत्री व भिं कामना याना बिज्यात। बौद्ध चरित्रानुसार श्रद्धेय भिक्षु सुमेध महास्थविरपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्यात। नापं उपस्थित सकल महानुभावपिन्सं पञ्चशील ग्रहण याःगु खः। Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanaṃ sampannaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. कठिन चीवर दानया शुभ मंगल कथं बुद्ध धर्म व संघप्रति श्रद्धा भाव तयाः स्वपाः दीप प्रज्वलित याना बिज्यात। श्रद्धेय भिक्षु पञ्ञासार महास्थविरपाखें सामूहिक बुद्ध पुजा याका बिज्याःगु खः। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो संसर्गे बोधयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन येन पुण्येन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं विहाय यथाइदं मे कायो तथायातिविनस्सभावं। गन्धसम्भारयुक्तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमम्। वन्दामि चैतियं सब्बं सब्बधर्मेसु पतिट्ठितं। शारीरधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अच्चयं खम मे भन्ते भूरिपञ्ञो तथागत। इमाय बुद्धपूजाय कथाय शुद्धचेतसा चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बेपि दुग्धमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यतिज्झितं बोधिं पुस्सन्तु अमतं पदम्। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। हत्था इमाय पटिपत्तिया जाति जरा व्याधि मरणम्हा परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु। श्रद्धेय भिक्षु सुमेध महास्थविरपाखें कठिन चीवर दानया आनिशंसया बारे धर्मदेशना याना बिज्याःगु खः। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। थज्याःगु कठिन दान धइगु न्ह्याबलें न्ह्याबलें झीसं याये खनीगु मखु। छुं दच्छिया छगू समय जक झीसं थ्व कठिन दान याये खनीगु खः। दच्छिया छक्वय् जक झीसं थज्याःगु कठिन दानय्, थज्याःगु कठिन दानयागु पुण्य कार्यय् झी सहभागी जुयाः पुण्य कार्य याये खनीगु खः। भगवान बुद्धं नं थज्याःगु कठिन पुण्य कार्ययात प्रशंसा याना बिज्याःगु दु। थज्याःगु कठिन दान पुण्य कार्य यायेगु अनुमति बिया बिज्याःगु दु। आः झी थ्व कठिन दानयागु विषयलय् कयाः कठिन दान धइगु छु, गज्याःगु महत्त्वपूर्णगु पुण्य कार्य झीपिं सहभागी जू वयाच्वनागु खः, उकिया विषयलय् झीसं सीकातयेगु, थुइकातयेगु आवश्यक जू। अले भगवान बुद्धया श्रावक संघपिं धइपिं गज्याःपिं ले धकाः धाःगु अवस्थाय् सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो धकाः भगवान बुद्धया श्रावक संघपिनिगु गुणानुस्मरण नं झीसं याये धुंगु दु। अय् धइगु वसपोल भगवान बुद्धया श्रावक संघपिं थःगु जीवन प्रव्रजित जीवनय् समर्पण याना बिज्यानाच्वंपिं खः। छुकिया लागि प्रव्रजित जीवन थ्व धर्मया लागि समर्पण याना बिज्यानाच्वंगु धकाः धाःगु अवस्थाय् धर्मयात थुइकाः धर्मया आचरण यानाः शुद्ध रूपं धर्मया लँपुइ वनेसय्‌केया लागि खः। भगवान बुद्धं धर्म मध्ये तःधंगु धर्म छु धकाः कना बिज्यात ले? दान मध्ये तःधंगु दान छु धकाः कना बिज्याना तल ले धकाः धाःगु अवस्थाय् भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु, मग्गानट्ठंगिको सेट्ठो सच्चानं चतुरो पदा, विरागो सेट्ठो धम्मानं द्विपदानञ्च चक्खुमा। भगवान बुद्धं धर्मयात गुकथं च्वछायाः, भगवान बुद्धं धर्मयात गुकथं तःधं धकाः कना बिज्यात धकाः धाःगु अवस्थाय् मार्ग मध्ये तःधंगु मार्ग धइगु हे आर्य अष्टाङ्गिक मार्ग खः। सत्य मध्ये तःधंगु सत्य छु ले धकाः धाःगु अवस्थाय् चतुरार्य सत्य खः। अले धर्म मध्ये तःधंगु धर्म छु ले धकाः धाःबलय् वैराग्य धर्म खः। दकलय् न्हापां राष्ट्रपालयागु विषयलय् झीसं छकः स्वया यंके। राष्ट्रपाल धइम्ह गज्याःम्ह खः? व गन च्वंम्ह खः? राष्ट्रपाल धइम्ह थुल्लकोट्ठित्त धइगु नगरय् च्वनाच्वंम्ह छम्ह तःधंम्ह साहु महाजनया काय् खः। छन्हु भगवान बुद्ध थुल्लकोट्ठित्त नगरय् बिज्यानाच्वन। अन च्वंपिं शहरवासीपिं सकलें सकसिनं नं भगवान बुद्ध थुल्लकोट्ठित्त नगरय् बिज्यानाच्वन धइगु खबर न्यनाः वसपोल भगवान बुद्धया दर्शन यायेगु धइगु मंगल खः। झी नं वसपोल भगवान बुद्धया दर्शन यानाः वसपोलयागु उपदेश न्यंवने माल धकाः अन नगरय् च्वंपिं सकलें भगवान बुद्धयाथाय् वनाः भगवान बुद्धयागु उपदेश न्यंवन। अले व थुल्लकोट्ठित्त धइगु नगरय् वंगु जुयाच्वंच्वन। थःगु गामय्, थःगु नगरय् लिहां वन। नगरय् लिहां वनाः गन च्वन ले धकाः धाःबलय् कौरव्य धइम्ह जुजुयागु बगैंचा, मिगाचिर धइगु बगैंचाय् वसपोल विश्राम याना बिज्यात। अनं कन्हय् खुन्हु सुथय् गुगु थुलकोठित नगरय् थःगु छेँ दु, छेँपाखे स्वयाः भिक्षा बिज्यात। भिक्षा बिज्याःगु राष्ट्रपालया बौनं स्वंगूगु तलय् च्वनाः दाह्री खाना च्वंच्वंम्हय्सिनं व राष्ट्रपाल भिक्षु जुयाः भिक्षा बिना च्वंच्वंगुयात खंकाः वं छु धाल ले धकाः धाःबलय् थज्याःपिं मुण्डक श्रमणपिसं यानाः जिमि काय् प्रव्रजित जूवन धकाः विभिन्न कथं असन्तोष व्यक्त यानाच्वंच्वन। वं मस्यू कि व भिक्षा वयाच्वंच्वंम्ह थः हे काय् खः धइगु मस्यू। उकिं थुकथं ब्वः बीक बीक नं थःगु छेँया लुखा क्वय् थ्यंक वन। अले अन छेँनं छम्ह दासी पुलांगु केँ ज्वनाः वांछ्वयेत, पिने वांछ्वयेत लुखाय् थ्यंक वयाच्वंच्वंगु। अले व राष्ट्रपालं खंकाः वइत धाल, केँ मय्जु, आमु छु ज्वना वइ हो धकाः। पुलांगु केँ वांछ्वयेत हयाच्वंच्वना हो, वयाच्वंच्वना हो धाल। अय्सा आमु केँ जिगु पात्रय् ति धकाः पात्रय् फयाकाल। वं पात्रय् प्वंका बिल। पात्रय् प्वंकू प्वंकू वइगु ल्हाः तुति स्वयाः वइगु सः न्यनाः म्हसीकल, व राष्ट्रपाल खः। थः मालिकया काय् खः धइगु खँ सीकल। अले दुने दुहां वनाः मां जुयाच्वंच्वंम्हय्सित वनाः धाः वन, छिसं स्यू ला, राष्ट्रपाल वइच्वंच्वन। व खँ न्यनाः साह्रै खुसि जुयाः लय्तायाः वं व दासीयात छु धाल ले धकाः धाःबलय्, यदि अथे खःसा थौंसंनिसें छन्त दासत्वं मुक्त यानाबीगु जुल धयाः हानं राष्ट्रपालया बौयाथाय् वनाः वं धाः वन, आर्य, झी राष्ट्रपाल वयाच्वंच्वंगु दु धकाः धाल, छिसं मस्यू ला? बौम्हं नं खुसि जुयाः लय्तायाः, ओहो, झी राष्ट्रपाल वइच्वंच्वन ला धयाः, अले काचाकाचा पिहां वनाः स्ववंबलय् छगू पःखाया लिक्क च्वनाः व राष्ट्रपालं व पुलांगु केँ त्वनाच्वंच्वंगु खन। लायातःगु आसनय् फ्यतुना बिज्यात। अले महाजनं राष्ट्रपालया बौनं व त्वपुयातःगु माला उलाः राष्ट्रपालयात धाल, राष्ट्रपाल, थ्व छिमि मांयागु सम्पत्ति खः। छिमि बौया सम्पत्ति अलग हे दनि, छिमि बाज्या बाज्यापिनिगु सम्पत्ति ला अलग हे दु नि। थुलिमछि सम्पत्ति दु, अय्जुयाः आमु चीबर त्वःति, छेँय् च्वँ, नत्वँ, पुण्य कार्य या, दान धर्म या धकाः राष्ट्रपालयात धाःगु जुयाच्वन। उबलय् राष्ट्रपालं बांलाक धर्म थुइ धुंकूगु कारणं यानाः राष्ट्रपालं छु धाल ले धकाः धाःबलय्, यदि आमु धन सम्पत्ति जितः बीगु खःसा गारा छगलय् तयाः खुसि यंकाः खुसिया दथुइ प्वंका थके। गुकिया कारणं लिपा छन्त थुकिं दुःख जुइ मखु। भोजन सिधय्काः अले आसनं दनाः राष्ट्रपालं बौयात गय् धाल ले, उकिया विषयलय् झीसं सीका तये बहःजू। राष्ट्रपालं थः बौयात थथे धाल, घाःकै जकया बिम्ब मखा थ्व, थुलि अप्वः मेगु थन छु दु? घाःकै जकया बिम्ब मखा थ्व, थुलि अप्वः थन मेगु छु दु? नुगः गुलि हथाय् खनिसा गबलें हे थ्व थातं मदु। मणिकुण्डलं दइच्वंगु मात्र विचित्रगु रूप खः थ्व। कुइछ्यंगुया ज्यू हे मखा, वस्त्र ला मात्र शोभा जक। कुइछ्यंगुया ज्यू हे मखा, वस्त्र ला मात्र शोभा जक। तुति जाय्क रंग छिना अलं, ख्वालय् बुलातल पाउडर। ज्ञानीया दु मन स्थिर सदां, मूर्खतय् मच्वं मन थातं गनं। छ्यनय् सँ लहिनातल मिखा हाकुक्क रंग छिना, ज्ञानीया दु मन स्थिर सदां, ब्वां जुल मूर्खतय् नुगः मोहं दना। सागा थें खः थुगु शरीर, गन खी च्वःफ्वहर फुक्क मुना। सागा थें खः थुगु शरीर, गन खी च्वःफ्वहर फुक्क मुना। ज्ञानीया दु मन स्थिर सदां, मूर्खया मच्वं मन थातं गनं। ब्याधां जा ग्वःगु खः, तर चला जालय् मक्यं। ब्याधां जा ग्वःगु खः, तर चला जालय् मक्यं। ब्याधायात ख्वय्का वन स्व, दुगु अन्न नया जक। ब्याधायात ख्वय्का वन स्व, दुगु अन्न नया जक। थुकथं बौयात धयालि अले अनं छेँनं पिहां वनाः राष्ट्रपाल मिगाचेर धइगु बगैंचाय् वनाः छम्ह सिमाया क्वय् याउँसे च्वंक आराम काः बिज्यात। थुकथं राष्ट्रपाल बगैंचाय् याउँक छम्ह सिमाया क्वय् आनन्दपूर्वक च्वने फुगुया कारण छु ले धकाः धाःबलय् थःके रागरूपी क्लेशं छुटे जुइ धुंकूगु, द्वेषरूपी क्लेशं छुटे जुइ धुंकूगु, मोहरूपी क्लेशं छुटे जुइ धुंकूगु कारणं यानाः वसपोलयाके माया, मोह इत्यादि फुक्क मदये धुंकल। गुम्हसिके माया, मोह इत्यादि फुक्क फुइ धुंकी, व न्ह्याबलें आनन्दपूर्वक जीवन हनाच्वनी। वइगु जीवन गय् जुइ ले धाःबलय् थःगुया लागि नं कल्याणकारकगु जीवन जुइ, नापनापं मेपिनि लागि नं कल्याणकारकगु जीवन जुइ। थःगु लागि नं ज्या वःगु जीवन जुइ, मेपिनि लागि नं ज्या वःगु जीवन जुइ। आः राष्ट्रपालं थःगु लागि गुलि नं याये माःगु ज्याखँत दु, व फुक्क क्वचाय्के धुंगु कारणं यानाः वसपोलयागु सारा जीवन मेपिनि लागि हे जक जुयाच्वंच्वनी। गबलय् झीके धर्मयागु शिक्षा दइ, धर्मयात पालन याये फइ, धर्मया लँपुइ शुद्ध रूपं वने सइ, अले तिनि झीपिं सुखं म्वाये फइ। थज्याःपिं खः वसपोल भगवान बुद्धया श्रावकपिं। थज्याःगु कथं त्याग याये फुपिं खः वसपोल भगवान बुद्धया श्रावकपिं। अय्‌जुयाः सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, भगवान बुद्धया श्रावक धइपिं सुपटिपन्न खः, उजुपटिपन्न खः, न्यायपटिपन्न खः। अज्याःपिं संघपिन्त भगवान बुद्धं न्ह्याबलें नं दया करुणा तयाः थथे धया बिज्याइ, व जि पुत्र खः। थौं गुगु थन कठिन चीवर दान यायेगु पुण्ययागु ज्याझ्वः थौं न्ह्यानाच्वंच्वन। थ्व पुण्यया ज्याझ्वः नं अज्याःपिं हे धर्मयात थुइकाः धर्मया लँपुइ वनाः थःगु लागि गुलि नं यायेमाःगु ज्याखँत खः, व क्वचाय्काः भगवान बुद्धया धर्म अनुसारं मार्गफल प्राप्त याना काये फुपिनिगु विषयलय् कयाः भगवान बुद्धं अनुमति बिया बिज्याःगु थ्व महत्त्वपूर्णगु धर्म जुयाच्वंच्वन। सुख धइगु नं झीत न्ह्याक्व दुसां गाइ मखु जुयाच्वंच्वन। सुख दुलिसे झन झन सुख बढे याना यंके मास्ति वइगु। उकिं तिंस भद्रवर्गीय राजकुमारपिं इपिं राजदरबारयागु सुख भोगय् जक सन्तोष मजुल। इपिं पिकनिक, गन जंगलय् पिकनिक वनेगु इच्छा यात, वनभोज याः वनेगु इच्छा यात, तर व फुक्क राजकुमारपिं थःथः जहान दये धुंकूपिं, तर छम्ह राजकुमारया थः जहान मरुनि। अले राजकुमारपिन्सं बिचाः यात, यदि व याकःचा जुल धाःसा वइत म्हाइपुसे च्वनी। अय्‌जूगुलिं जहान मरुसां नं वइत दामं जूसां नं छम्ह बांलाम्ह मिसा छम्ह कयाः वइत नं म्हाइपु मजुइक ब्वना यंके माली धइगु मनय् तयाः दामं छम्ह बांलाम्ह मिसा छम्ह हयाः वइत नं पासा दय्‌काबिल। नलः त्वन न्ह्याइपुकल। अले थुकथं न्ह्याइपुकाः च्वंच्वं इपिं छु जुल ले धकाः धाःबलय् सकलें थाके जुल। त्वंगु अमलं काल, सकलें अन अन हे ग्वाः तुल, न्ह्यः वय्‌कल। अले दामं न्याना यंका तइतःम्ह मिसां छु आशा याइ? दां हे जक आशा याइ, मेगु आशा याइ मखु। राजकुमारपिनिगु बांबांलाःगु मू वंगु तिसा वसःत खनाः लोभ लगे जुल। आः ला थुपिं फुक्क बेहोस जुयाच्वंच्वन, द्यनाच्वन। आः थुमिगु तिसा वसः फुक्क कयाः बिस्युंवंसां वने फत धाःसा जिगु जीवन बने जुइ। जिन्दगीभर सुखं च्वने दइ धकाः राजकुमारपिनिगु म्वः वंगु तिसा वसत मुंकेगु यात। मुंकाः प्वःचिनाः अन हे बिस्युं। इपिं राजकुमारपिं लिपा न्ह्यलं चाल। न्ह्यलं चाःबलय् थय्क स्वल, मू वंगु, अतिकं मू वंगु तिसा वसत थःके मदयाच्वंच्वंगु खन। फुक्क राजकुमारपिन्सं थःत स्वल, थःके गुगु तिसा वसत खः, व मरुबलय् इमिसं बिचाः यात सुनां काल ले। अले व हे दां बियाः यंकूम्ह मिसा लुमना वल। वइत स्वःबलय् लुइके मफुत। अले वइत माः वनेगुलिइ तनखन लगे जुल। उबलय् हे भगवान बुद्धं उपिं 30म्ह राजकुमारपिनिगु पुण्य संस्कारयात खंकाः थुमित जिं नापलानाः थुमित जिं धर्मया खँ कने खन धाःसा थुपिं संस्कार दुपिं खः। थुमिसं थःथःगु जीवन सार्थकत्व प्राप्त याना काये फइगु जुल धइगु खँ सीकाः इमिगु हे प्रतीक्षा यानाः इपिं वइगु लँपुइ छम्ह सीमां क्वय् इमिगु प्रतीक्षा यानाच्वंच्वन। राजकुमारपिं भगवान बुद्धया न्ह्यःने थ्यंकः वन। भगवान बुद्धयात खनेवं वसपोलयाथाय् वनाः न्यन, भगवान शास्ता, मिसा छम्ह छुं प्वः ज्वना वःम्ह मिसा छम्ह छपिसं खं ला? उकिया लिसलय् भगवान बुद्धं धयाबिज्यात, राजकुमारपिं, मिसायात मालेगु ज्यू ला कि थःत मालेगु ज्यू? राजकुमारपिं अचम्म जुल। ए, मिसायात मालेगु स्वयाः ला थःत मालेगु ज्यू धइगु खँ महसुस यानाः भगवान बुद्धयात लिसः बिल। मिसायात मालेगु स्वयाः थःत हे मालेगु ज्यू। भगवान शास्ता, गय् यानाः थःत मालेगु उकिया विषयलय् जिमित उपदेश बिया बिज्याहुँ धकाः प्रार्थना यात। भगवान बुद्धं गथे यानाः थःत मालेगु धइगु विषयलय् बांलाक धर्म उपदेश बिया बिज्याःबलय् उपिं व धर्म उपदेशं प्रभावित जुल। धर्मयात थुयावल। धर्मयात थुइके फत। ओहो, भगवान बुद्धया धर्म धइगु थज्याःगु खनी, थज्याःगु कथं थःत माले माःगु खः खनी धइगु महसुस जुल। अले भगवान बुद्धयाके व धर्म उपदेश न्यने धुंकाः प्रार्थना यात, भगवान शास्ता, आः जिपिं थःत मालेगु लँय् वने। छपिसं धात्थें थःत मालेगु उपदेश जिमित बांलाक कना बिज्यात। धन्य खः जिमिगु जीवन। जिमित नं प्रव्रजित याना बिज्याहुँ। प्रव्रजित व उपसम्पन्न बिया बिज्याहुँ भगवान शास्ता, थज्याःगु शुद्धगु धर्मय् जिपिं नं प्रवेश जुइ धकाः प्रार्थना यात। भगवान बुद्धं इमित प्रव्रज्या व उपसम्पदा बिया बिज्यात। अले इपिं बांलाक धर्मया आचरण याइपिं जुल। भगवान बुद्ध ई कथं अन च्वनाः अनं लिपा भगवान बुद्ध श्रावस्तीया अनाथपिण्डिक महाजनं दय्‌का ब्यूगु जेतवन महाविहारय् बिज्यात। इपिं जक थःत धर्मया आचरण यायेत ल्वःगु थासय् च्वनाः इमिसं धर्मया अभ्यास यात। धर्मया अभ्यास यायां इमिसं नं भगवान बुद्धयागु धर्मयात बांलाक आचरण यानाः मुक्तिया लँपु खंका काल। इपिं फुक्कं मुक्त जुल। मार्गफल निर्वाण प्राप्त याना काल। इमिगु जीवन धन्य जुल। अनं लिपा ताकाल तक भगवान बुद्धयात नापलाये मखंगु कारणं यानाः इमिगु मनय् भगवान बुद्धया दर्शन यायेगु इच्छा जुल। अनं लिपा भगवान बुद्ध च्वना बिज्याःगु श्रावस्ती नगरपाखे स्वयाः भगवान बुद्ध नापलाये धकाः वन। उबलय् तकं वर्षात ई सुरु जुइ धुंकूगु जुयाच्वंच्वन। अले भगवान बुद्ध नापलाये धकाः वंवं साकेत धइगु नगरय् थ्यंबलय् वर्षावास च्वनेगु ई त्यल। अय्‌जुयाः भगवान बुद्धयाथाय् तक थ्यंकः वने मफुत। साकेत नगरय् इमिसं वर्षावासया अधिष्ठान यानाः अन हे वर्षावास च्वन। स्वला तक वर्षावास च्वनाः स्वला पूरा जुइ धुंकाः पवारण यानाः पवारणं लिपा हानं भगवान बुद्धया दर्शन याये लागि इपिं भगवान बुद्ध च्वना बिज्याःगु थासय् पाखे प्रस्थान जुल। उबलय् तकं वा नं वयाच्वन हे तिनि। लँ नं ध्याचः जुयाच्वंच्वन। उकिं ध्याचलय् न्हून्हू इपिं भगवान बुद्धयात लुमंकाः वनाच्वंच्वं वा नं वयाच्वंच्वंगु कारणं यानाः चीवर नं प्यात। चीवरय् भ्यातनालं नं कित। थुकथं चीवरय् प्यातनालं किकाः, चीवर प्याकाः इपिं भगवान बुद्धयाथाय् थ्यंकः वन। भगवान बुद्धयात वन्दना यानाः भगवान बुद्धया न्ह्यःने च्वनाच्वंच्वंगु इलय् इमिगु उगु दुर्दशा खनाः चीवर प्यानाच्वंच्वंगु दु, ध्याचलं किनाच्वंच्वंगु दु, तर इमि मेगु चीवर हिलेगु मदु। उपिं भिक्षुपिं गयापिं ले धकाः धाःबलय् त्रिचीवरधारी भिक्षुपिं। त्रिचीवरधारी भिक्षुपिं धइपिं गयापिं धकाः धाःसा इमिके स्वपुया जक चीवर दइ। छु ले धकाः धाःबलय् संघाति, उत्तरासंघ, अन्तर्वास, स्वपुं अप्वः प्यपु हे इमिके वस्त्र दइ मखु। उलिखय् इपिं सन्तोष जुयाः जीवन हनाच्वंच्वंपिं खः। उकिं इमिके व चीवर भ्यातनालं कित धकाः, चीवर प्यात धकाः मेगु चीवर हिलेगु मदु। भ्यातनालं किउ चीवर हे, प्यागु चीवर हे पुनाः इपिं भगवान बुद्धयाथाय् उपस्थित जुयाच्वंच्वंगु स्वयाः उबलय् थयापिं बांलाक धर्मयागु नियमय् च्वनाः धर्मया लँय् वनाच्वंच्वनीपिं, क्लेशयात फुकेगु लँपुइ वनाच्वंच्वनीपिं थयापिं भिक्षुपिन्त दुःख मजुइमा धइगु मनय् तयाः इमि प्रति करुणा तयाः अले थ्व कठिन चीवर दान यायेगु अनुमति भगवान बुद्धं बियाबिज्यात। आः कठिन चीवर दान यायेगु अनुमति धइगु ला अयापिं दुःख चीवर हिलेगु मरुपिन्त तप्यंक ब्यूसां नं ज्यू। तर थ्व चीवरया महत्व गुकथं दयाच्वंच्वन ले धकाः धाःगु अवस्थाय् भगवान बुद्धं थ्व कठिन चीवर दान यायेत नं झीगु मनय् दइगु तुरन्त तुरन्त हे क्लेशत उत्पन्न जुया वयेय। तुरन्त तुरन्त हे क्लेशं झीत त्वपु वयेय। तुरन्त तुरन्त हे झीसं चाय्के मफय्क क्लेशं झीत त्वपुइय। उकिं हे झीत दुःख जुयाच्वंच्वनीगु। अय्गु दुःख जुइगुलिं अलग जुइ फइगु कथंयागु नियमं चिनाः थ्व कठिन चीवर दान यायेगु भगवान बुद्धं अनुमति बियातयातःगु खः। उकिं थुकी विनय नियम सकतां परिपूर्ण यानाः थ्व कठिन चीवर दान यायेमाःगु जुयाच्वंच्वन। थ्व कठिन चीवर सुं छम्ह भिक्षुयात दान यायेगु मखुसे संघयात दान यायेमाःगु जुयाच्वंच्वन। संघपिं नं गयापिं जुइमाल ले धकाः धाःबलय् बांलाक धर्म व विनय नियमं च्वनाच्वंच्वनीपिं संघपिं जुइमाल। अले व संघपिनिगु पुचलय् वा व थें हे व कठिन चीवर संघपिनिगु दथुइ प्राप्त जू जुइमाः। उकिं थ्व कठिन चीवरय् छुं क्लेशं थी बहः मजुइक गथे शुद्धपिं संघपिं खः, अथे थ्व कठिन चीवर धइगु नं शुद्धगु जुइमाल। शुद्ध रूपं थुकथं दान यायेबलय् दान याइपिं दातापिन्त नं उलि हे पुण्य, उलि हे आनिशंस दइगु। व थें तुं शुद्ध रूपं बिनाच्वंच्वनीपिं, धर्म व विनययागु नियमय् च्वनाः बिनाच्वंच्वनीपिं, संसारया दुःखं मुक्त जुयावनेगु लँय् बिनाच्वंच्वनीपिं संघपिन्त थ्व दान यायेगु जुयाः, अले संघपिन्सं नं हानं छम्ह भिक्षुयात विनय व नियम कथं बांलाक धर्मानुकूलं दान यायेमाःगु थ्व कठिन चीवर जूगु कारणं यानाः थ्व कठिन चीवरयागु पुण्य, थ्व कठिन चीवरयागु आनिशंस आपालं दुगु जुयाच्वंच्वन। उकिं थज्याःगु कठिन चीवरयागु पुण्य, कठिन चीवरयागु आनिशंसया विषयलय् झीसं न्यनेबलय् झी सकल दातापिनिगु मनय् नं जिमि नं छकः कठिन चीवर दान याये दुसा गुलि ज्यू धइगु मनय् उत्सुकता बढे जुयावइगु जुयाच्वंच्वन। उकिं थज्याःगु विनय नियमपूर्वक थ्व दान यायेमाःगु थ्व कठिन चीवर थौं थन बिनाच्वंच्वंपिं भिक्षुसंघपिन्त दान याये खंगु धइगु छलपोल छिकपिनि लागि तःधंगु सौभाग्यया खँ खः। उकिं सकसिनं नं मनय् तयादिसँ, थौं जिपिं साह्रै हे भाग्यमानी। छाय् ले धाःबलय् थज्याःगु महत्त्वपूर्णगु आर्य धर्मय् अरहत्त मार्ग, अरहत्त फल प्राप्त यायेगु लँपुइ बिनाच्वंच्वंपिं, विनय नियम सम्पन्न जुयाः बिनाच्वंच्वंपिं भिक्षुसंघपिन्त जिमिसं थ्व कठिन चीवर दान यायेगु सौभाग्य चूलात धकाः मनंनिसें लय्‌लय्‌तातां सहर्षपूर्वक छकः साधुकार बियाबिज्याहुँ, साधुकार बियाबिज्याहुँ। थौंयागु मू ज्याझ्वः कठिन चीवर दान खः। थुगु दान प्रदान याका बिज्यायेत भिक्षु महासंघया अध्यक्ष श्रद्धेय भिक्षु बोधिसेन महास्थविरं कठिन वाक्य वाचन याका बिज्यात। नापं कठिन दानदाता प्रेमबहादुर शाक्य व लक्ष्मी शोभा शाक्य नापं सकल परिवारपाखें दान प्रदान याःगु खः। इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देम कठिन अट्ठरितुं। इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देम कठिन अट्ठरितुं। इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देम कठिन अट्ठरितुं। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु। कठिन दानदाताया परिवार प्रतिनिधि कथं केशव बज्राचार्यपाखें कठिन दान यानागु बारे छत्वाःचा न्वचु बिया बिज्यात। कठिन धयुपट्टि चाहिँ, कठिन धयुपट्टि छौ शुद्ध अनवालि थाकु। कठिन धयु चाहिँ झिउ शाब्दिक रूपमा स्वल धाःसा तसकं हे थाकुपट्टि छौ चाहिँ दानयु अर्थ नं झीसं काये ज्यू कठिन धकाः शब्द। तर कठिन धयु चाहिँ थन चाहिँ झिउ बुद्ध शासनय् कठिन धयुपट्टि शुद्ध किसिम, एकदम शुद्ध रूपं यानाच्वंगु व्यवस्था जुयाः चाहिँ थुइत कठिन धकाः शब्द प्रयोग यानातःगु खने दु। कठिन परम्परा चाहिँ झी बुद्धयु जीवनयु कालंनिसें सुरु जूगुपट्टि थुके ऐतिहासिकता चाहिँ झीसं खने दु। छाय् धाःसा थ्व चाहिँ 30 जना चाहिँ उबलय् चाहिँ राजकुमारपिं जब भिक्षुपिं जुल, बुद्ध शासनय् भिक्षु जूवल, इपिं भिक्षु जूगु समयलय् चाहिँ उ समयलय् चाहिँ छगू तसकं इपिं थ्व ला वर्षावास धयु चिजय् चाहिँ वर्षाकालीनय् च्वनी, गुबलय् चाहिँ वा वःगु कारणं यानाः चाहिँ उखे थुखे चाहिँ वनाः भिक्षाटन याये ज्यामछिं कारण अनवालि चाहिँ झी पब्लिक फुक्कसियां नं चाहिँ सामाज्या याये समय जुया, वापी समय जुया, व टाइमय् चाहिँ झीसं भिक्षुपिं भन्तेपिं वनाः चाहिँ दान काः वनीबलय् अन चाहिँ ज्या याइपिन्त नं डिस्टर्ब जुइगु कारणं यानाः व समयलय् भन्तेपिन्त नं वये वनेत थाकुइगु कारणं यानाः चाहिँ वर्षावासया व्यवस्था बुद्धकालीन समयय् जूगु खः। अले बुद्धकालीन समय उबलय् 3 महिना तक चाहिँ छगू हे स्थानय् नं तुं अन अधिष्ठान यानाः च्वनीगुपट्टि व्यवस्था चाहिँ शाक्यमुनि बुद्धं याना बिज्यात। कठिन दान बीगु सम्बन्धय् चाहिँ थुके चाहिँ व टाइमय् बुद्धकालीन समयलय् चाहिँ 30 जना गु भन्तेपिं जूपिं धइपिं खः। व भन्तेपिं चाहिँ इपिं त्रिचीवर धारी चाहिँ भन्तेपिं जुयाच्वन का। 30 जना भन्तेपिं फुक्कं त्रिचीवर धारिणी, त्रिचीवर धारिणी धाःसा उत्तरासंग, चीवर, उत्तरासंग व संघाति। थ्व स्वंगू चाहिँ जक धारण याइपिं। इमिके व नं छगू जक, व्यक्तिगत रूपं छगू जक दु जुयाच्वन। छगू जक दु जुयाच्वन। अले व छगू जक दु वर्षावास समयलय् इपिं चाहिँ वर्षावास सिधये धुंकाः चाहिँ भगवान बुद्धयात जब नापलाः वनेत वंबलय् उबलय् नं वा वयाच्वंगु जुल। आ, उबलय् ला फुक्कं पैदल हे न्यासि हे वनेमाःगु अवस्थाय् चाहिँ इपिं हिलो मैलो जुयाः एकदम फुक्कं म्ह चाहिँ फुक्कं प्याकाः अथे यानाः एकदम दुर्गति रूपं, दुर्गति जुइ धुंकाः तिनि भगवान बुद्धयाथाय् थ्यंगु कारणं यानाः भगवान बुद्धं इमिगु प्रति दुःख खना, करुणा खना, अले लिपा भन्तेपिन्त चाहिँ थ्व चीवर चाहिँ काये जीगु व्यवस्था चाहिँ यानाबीगु खः। दातां चाहिँ झीसं चाहिँ उके चाहिँ छौ चीवर विशेष यानाः चाहिँ छौ चीवर चाहिँ विशेष चीवर व्यवस्था दु। व चाहिँ व चीवर चाहिँ चीवर व विशेषउपट्टि चीवर खः। उके चाहिँ व त्रिचीवर चाहिँ सुइत नं व स्वयां अप्वः जुल धाल धाःसा व चाहिँ दानया व्यवस्था दु। झीसं दातापिन्सं चाहिँ व दान याइ, संघयात दान याइ खः। अले संघय् नं वनाः चाहिँ संघय् चाहिँ भन्तेपिन्सं नं अन चाहिँ भन्तेपिन्सं चाहिँ थ्व संघय् चाहिँ सुइत चाहिँ थौं वर्तमानय् आवश्यकता दु, उइत चाहिँ हानं चाहिँ लःल्हाना बीगु चाहिँ व्यवस्था दु। थुके खास चाहिँ अन अथे आश यानाः छुं हे याना बिज्याः मरु। थ्व चाहिँ झीगु जगत कल्याण फुक्कसिया लागि नं, फुक्कसिया लागि कल्याण जुइमा। भन्तेपिनिपाखें नं मैत्री करुणा, थुगु मैत्री करुणायापट्टि अभ्यास स्वरूपय् धकाः वय्कलं याना बिज्याः खः। थ्व चाहिँ झीगु फुक्कसिया लागि कल्याण जुइमा। नापं चाहिँ थौंया परिस्थिति वयाः थ्व कोरोना चाहिँ गुगु झी मानसत दुःख जुयाच्वंगु खः। व दुःख जुयाच्वंगुपट्टि फुक्कसित नं निवारण थुकेया कठिन दानया कारण हेतु जुइमा धकाः नं वय्कलं चाहिँ इच्छा याना बिज्याःगु दु। झी थ्व चाहिँ थ्व कठिन चीवर दान धयागु चाहिँ एकदमै दुर्लभपट्टि खः, वर्षय् छकः जक याये दइगु खः। अन वयालि थ्व नं चाहिँ थौंकन्हय् झी शासनत स्थिर यायेत चाहिँ यक्व मनूतय् श्रद्धा नं दुगु कारणं यानाः नं झीसं थ्व नं 2 वर्ष लिपतय् जक पाः वःगु खः, 2 वर्ष लिपतय् पाः वःगु खः। थ्व चाहिँ पाः चाहिँ काये दुगु हे यक्व तसकं तःधंगु चाहिँ सौभाग्य चाहिँ झीगु परिवारं तयाच्वनागु दु। नापं झी नेपाल मण्डल परिवारयात थ्व खँ चाहिँ कने दुगु खनाः झी नेपाल मण्डल परिवारयात यक्व यक्व साधुवाद बियाच्वना। धन्यवाद, साधुवाद। अथे श्रद्धेय भिक्षु बोधिसेन महास्थविरं अष्टपरिष्कारया वाक्य वाचन याका बिज्याःगु खः। नापं उपस्थित दातापिं 113म्ह दातापिन्सं अष्टपरिष्कार दान याःगु खः। इमं सअट्ठ परिक्खारं भिक्खु संघस्स देम। इमं सअट्ठ परिक्खारं भिक्खु संघस्स देम। इमं सअट्ठ परिक्खारं भिक्खु संघस्स देम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधुकार। थौं यानागु पुण्य फल थः नापं देवगण, सकल प्राणी नापं मदयाव न्हूगुपिं सकल प्राणी अर्थात् ज्ञातिबन्धुपिन्त पुण्य इनाबीगु कथं श्रद्धेय भिक्षु बोधिसेन महास्थविरं पुण्यानुमोदन याका बिज्यात। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि पुण्यसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। उपस्थित सकल भिक्षुगण नाप अनागारिका गुरुमां दाता व वय्कःया परिवारपिन्त श्रद्धापूर्वक दान प्रदान याःगु जुल। नाप उपस्थित श्रद्धावान महानुभावपिन्सं नं दान याःगु खः। यलया ऐतिहासिक व धार्मिक महत्वं ज्याःगु श्री सुमंगल विहारय् 16 वर्षावास पूवंका बिज्याःपिं भिक्षुगण नापं उपासक उपासिका लगायत 113म्ह दातापिन्त मंगल कामना यानाच्वना। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। लोकय् न्ह्याबलें सुख शान्ति जुयाः धर्म ल्यनाच्वनेमा। दातापिं प्रेमबहादुर शाक्य, लक्ष्मी शोभा शाक्य व सकल शाक्य परिवार। हक्कागल्ली यल, हाल धापाखेल, वडा नम्बर 23, कर्मपथ यल। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य। लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा बेखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, पिपल बोट सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानीछोरी महर्जन, डल्लु आवास येँ। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु ज्याझ्वःया दाता पुल्चोक निवासी दिलराज शाक्य व चम्पानानी शाक्यया सुपुत्र श्री धीरज शाक्य मत्यवं हे दिवंगत जूगुलिं वय्कः सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यानाच्वना। याइपसिक्क धार्मिक कार्यक्रम सुमंगल विहार परिवार। थुगु ज्याझ्वः स्वयादीपिं छिकपिन्त यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे श्री सुमंगल विहार लुखुसी 16 वर्षावास पूवंका बिज्याःपिं श्रद्धेय भिक्षु प्रज्ञारत्न महास्थविर, श्रद्धेय भिक्षु खेम, श्रद्धेय भिक्षु सोम व श्रद्धेय भिक्षु सुमन तिस्स वर्षावास पूवंका बिज्याःगु उपलक्ष्यय् वसपोलपिन्त यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। अथे थुगु महान कठिन उत्सवया दाता प्रेमबहादुर शाक्य व लक्ष्मी शोभा शाक्य नापं वसपोलया सकल परिवारपिन्त नं यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। अथे क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य नापं एडिटर रिकी महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थुगु ज्याझ्वः गथे च्वं? ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हइ धइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो।